पिक्चर देख के आओ? हाँ। कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। अच्छा, काकर रोल अच्छा लगिस? अमलेश नागेश। अच्छा है। तो संगवारी हो, बात करथन, कैसे लगे पिक्चर? अच्छा लगे। एकदम बेकार लगिस आखिरी में। कैसे टाइप के लगिस? बेकार लगे, कैसे टाइप के? आखिरी में बेकार काबर लगिस हे, बताओ मैं। हाँ, हाँ। भैया, कका जो अमलेश नागेश, हाँ। ओकर एक्टिंग बहुत बढ़िया लगिस। अच्छा, अमलेश नागेश से कभी संगवारी हो, पूछथन कि कैसे लगे पिक्चर का? बने लगिस हे। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगिस हे? वो वाला नहीं जाना जी, वो डोकरा के एक्टिंग बने लगिस। भैरा काका बने लगिस हे? हो। अच्छा, तो पिक्चर कैसे लगिस हे, तेला पूछथन। कैसे लगिस हे पिक्चर? बने लगिस, बने लगिस। अच्छा, कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया रही है। अच्छा। अच्छा भाई, हंडा मूवी मस्त है भाई। काकर रोल अच्छा लगे? अमलेश नागेश सब अच्छा है। अच्छा। ए, अभी जाता ना टिकट। भाई, हमारा टिकट मिलतेच नहीं है भाई, और फर्स्ट दिक्कत होते बहुत ही अब। हाँ। और कुछ? और कुछ भाई, बाकी पिक्चर तो एक नंबर है। ट्रेलर वगैरह कैसे लगे? अरे, एक नंबर है भाई। हाँ। बाकी तो हमन देख डाले हर चीज, तीसरा हरे। हाँ। बस वही चला था, अभी देखना। कैसे लगे भाई पिक्चर? एक नंबर। अच्छा, कैसे लगे पिक्चर हो? अच्छा लगे भैया। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगे? हैं? काकर एक्टिंग अच्छा लगे? तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, मैं अभी आ हूँ हंडा मूवी के, अभी लगे हुए चंद्रा टॉकीज में। तो आप मन देख सकते हो वीडियो में कि चंद्रा टॉकीज में अभी पहुंच गए हूँ, जो सुपेला के पास है। यहाँ हमर दर्शक मन से गोठ बात करबो, जो के देखे बर आए पिक्चर ला, तो ओकर मन से जानकारी लेबो कि मूवी कैसे ढंग के है भाई। हमर छत्तीसगढ़ के जो हमर भैरा काका जो अमलेश नागेश बनाए हुए, एकर मन से गोठ बात पूछबो, जानकारी लेबो कि मूवी कैसे ढंग के बने, ये सारा चीज पिक्चर देख के आथे, तेकर मन से गोठ बात करबो, जानकारी लेबो कि पिक्चर कैसे करके, कहाँ, कैसे है भैया पिक्चर देखे? अच्छा है, बने। अच्छा। तो और देखन पूछथन और अरे हमर दीदी मन से गोठ बात करबो, जानकारी लेबो कि पिक्चर कैसे, कि पिक्चर देख के आओ? हाँ। कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। अच्छा, काकर रोल अच्छा लगिस? अमलेश नागेश। अच्छा है। तो संगवारी हो, बात करथन, कैसे लगे पिक्चर? अच्छा लगे। एकदम बेकार लगिस आखिरी में। कैसे टाइप के लगिस? बेकार लगे, कैसे टाइप के? आखिरी में बेकार काबर लगिस हे, बताओ मैं। हाँ, हाँ। ये बेकार लगिस हवे कि भैरा काका जो रोल हवे ना, हाँ। ओकर रोल तो एक नंबर हवे। हाँ। ठीक है? हाँ। लेकिन ओकर जो हंडा जो हवे ना, हाँ। वो हंडा में एकदम आखिर तक एकदम लंबा खींच दिस हवे। अच्छा, तो हंडा मूवी 2 भी निकलने वाला है करके सुनाई में आए थे। अब 2 तो हम अभी तक पढ़बे नहीं करे हैं। हाँ, हाँ। तो 2 देखो नहीं और? बता तो आखिरी में हवे। हाँ। अगर आखिरी, अगर 2 अगर अच्छा लग गए, हाँ। तो एकर तो पिक्चर हमेशा देखूं मैं, हाँ? हाँ। नहीं तो देखबे नहीं करूं। अच्छा, ठीक। तो संगवारी हो, गोठ बात करथन, कैसे लगे भैया पिक्चर देख के? बहुत बढ़िया। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगे? अमलेश नागेश, भैरा काका। अच्छा, अउ अनिल सिन्हा के? ओकरो बढ़िया जी। अच्छा, अउ गोठ बात करथन संगवारी हो कि पिक्चर ह कैसे ढंग के लागिस, ते कुछ गोठ बात करबो, पूछथन। तो भैया, दो शब्द बोल। कैसे लगिस? बहुत बढ़िया। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगिस? बहुत भैया, कका जो अमलेश नागेश, हाँ। ओकर एक्टिंग बहुत बढ़िया लगिस। अच्छा, अमलेश नागेश से कभी मिले हो? बिल्कुल, वो एक बार बफरा, जो कि वो ज्ञानेश कौशल, ओकर मित्र है, ओकर से साथ में एक बार मिले बिल्कुल हम। अच्छा। हाँ, बहुत बढ़िया कलाकार है। अच्छा, पिक्चर है, कैसे लगे? टिकट वसूल वगैरह? बिल्कुल बढ़िया सुविधा है यहाँ तो। हाँ। और ये फिल्म में बिल्कुल हमारे तरफ से बिल्कुल 5 स्टार देना चाहबो। हाँ। बढ़िया। तो संगवारी अउ गोठ बात करथन दाई वगैरह मन से। भैया, कैसे लगे पिक्चर? देखे हो नहीं? पिक्चर कैसे लगे बाबा? हाँ, अच्छा लगे। अच्छा। संगवारी हो, पूछथन कि कैसे लगे पिक्चर का? बने लगिस हे। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगिस हे? वो वाला नहीं जाना जी, वो डोकरा के एक्टिंग बने लगिस। भैरा काका बने लगिस हे? हो। अच्छा। और पूछथन, तो संगवारी हो, गोठ बात करथन, कैसे लगे पिक्चर? एकदम मस्त। काकर एक्टिंग अच्छा लगिस? अमलेश नागेश। अच्छा, देख। कैसे लगिस भाई पिक्चर? एक नंबर भाई, एक नंबर यार। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगिस? मोला सबसे ज्यादा भैरा काका के लगिस हवे। तो संगवारी हो, देख सकते हो कि दर्शक मन अभी निकलत हवे धीरे धीरे पिक्चर देख के। तो एक आध झन से गोठ बात करबो, जानकारी लेबो। तो पिक्चर कैसे लागिस, तेला पूछथन। कैसे लागिस भाई पिक्चर? बने लागिस, बने लागिस। अच्छा, कैसे लागिस भैया? बहुत बढ़िया रही है। अच्छा। अच्छा भाई, हंडा मूवी मस्त है भाई। काकर रोल अच्छा लगे? अमलेश नागेश सब अच्छा है। अच्छा, कैसे लागिस भाई पिक्चर? बने लागिस भाई। तो संगवारी हो, अभी देख सकते हो कि दर्शक मन निकलत जात हे और अउ गोठ बात करथन एक आध झन से, देखथन अउ कि मिलही तेकर मन से गोठ बात करथन। अउ पिक्चर देखे भाई? नहीं देखे हम लोग, अभी लाइन में लगे हुए हैं, बहुत भीड़ है। टिकट वगैरह अभी नहीं ले? नहीं, अभी नहीं ले, अभी जात हन वहाँ टिकट। भाई, हमारा टिकट मिलतेच नहीं है भाई, अब फर्स्ट दिक्कत होथे बहुत ही अब। हाँ। और कुछ? और कुछ भाई, बाकी पिक्चर तो एक नंबर है। ट्रेलर वगैरह कैसे लगे? अरे, एक नंबर है भाई। हाँ। बाकी तो हमन देख डाले हर चीज, तीसरा हरे। हाँ। बस वही चलत हे अभी देखना। कैसे लगिस भाई पिक्चर? एक नंबर। अच्छा, कैसे लगिस पिक्चर हो? अच्छा लगिस भैया। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगिस? हैं? काकर एक्टिंग अच्छा लगिस? भैया से गोठ बात करथन, कैसे लगिस भैया पिक्चर? जबरदस्त पिक्चर है यार। अच्छा, का नाम लिखो आप मन? मैं दिलीप सिंह चौहान। अच्छा, काकर एक्टिंग अच्छा लगिस अभी हंडा पिक्चर? हमर सबसे ज्यादा अच्छा लगिस हे अमलेश भाई नागेश के। अच्छा, अउ काकर काकर रोल अच्छा लगिस हे? भैरा काका के। अउ? अउ अनिल सिन्हा वगैरह, अउ पप्पू चंद्राकर के। बाकी सब बढ़िया, मस्त कॉमेडी पिक्चर है, मजा आ गया एकदम, दिल खुश हो गया। पैसा वसूल? पैसा वसूल पूरा एकदम। अच्छा, अउ दीदी मन से गोठ बात करबो। अच्छा, का नाम है अपन के? संगवारी हो, का नाम है? पायल। अच्छा, कैसे लगे पिक्चर? अभी देखेच नहीं है। अभी नहीं देखे हो? टिकट वगैरह? हो गया है। हो गया ना? हाँ। कितने बजे सो जाओ? 3। 3 बजे तभी घुस गए सर। तो आ रहे हैं ना, उसके बाद जाएंगे। अच्छा, वेट कर रहे हैं? हाँ, वेट कर रहे हैं। तो हमर भाई से गोठ बात करथन, जानकारी लेथन कि पिक्चर हंडा मूवी कैसे है, कि देखे कि नहीं देखे, सारा चीज पूछथन। तो सबसे पहले भाई जय जोहार। जय जोहार छत्तीसगढ़। का नाम लिखथो? गुलशन निर्मलकर। अच्छा, पिक्चर देखे नहीं देखो अभी? अभी सिर्फ ट्रेलर देखे हन भैया मोबाइल में। अच्छा, टिकट वगैरह मिले नहीं मिले? टिकट वगैरह ऑनलाइन हो चुके हैं। अच्छा, ट्रेलर कैसे लगिस आप मन ला? ट्रेलर तो बहुत जोरदार लगिस, कॉमेडियन लगिस हे। अच्छा, तो देखे बर आहन का? देखे बर आहन चंद्रा मौर्या। कहाँ रहथो? अहिवारा के रहे भैया। अच्छा, इतना दूर से आओ? हाँ। कितना दूर पड़ता है यहाँ से? यहाँ से भी है वही 20 किलोमीटर। तो संगवारी हो देख सकते हो कि 20 किलोमीटर से दूर से आए हुए हैं। और चंद्रा मौर्या देख सकते हो आप मन ह वीडियो में कि टिकट मिल गए? टिकट हो गए भैया ऑनलाइन। अच्छा, ऑनलाइन करे हो? हाँ। अच्छा, टिकट भी ऑनलाइन में हो गए बोलत हे। भैया मन से गोठ बात करथन, जानकारी लेथन। जय जोहार भाई। जय जोहार, जय जोहार। अच्छा, अभी पिक्चर देखे नहीं देखे हो अभी आप मन? अभी तक तो नहीं देखे भैया, अभी टिकट है 12 बजे कारण कटवा रहे हैं। अच्छा, टिकट मिल गए? हाँ, 1:30 बजे। ट्रेलर वगैरह देखे हो? ट्रेलर, हाँ, ट्रेलर देखे। कैसे लगे ट्रेलर बहुत वगैरह? सुंदर। अच्छा लगे? बहुत सुंदर, हाँ। अच्छा, तो संगवारी हो भैया से गोठ बात करथन, जानकारी लेथन कि पिक्चर अभी देखे कि नहीं देखे, कैसे देखे हो भैया? अभी देखे तो नहीं हूँ भाई, लेकिन बहुत बड़ा, बहुत टिकट वगैरह मिल गए? टिकट मिल गए, लेकिन अभी दर्शक मन के जैसे कि हाँ। बहुत जन देख के आए, हाँ। हमर पहचान वाला मन देख के आए, वही बताइस हे कि बहुत बढ़िया फिल्म है। अच्छा, ट्रेलर वगैरह भी देखे? हाँ, ट्रेलर वगैरह भी देखे ना, वैसे गाना भी अच्छा लगिस, बहुत सारा कॉमेडी है। अच्छा, कौन से गाना अच्छा लगिस आप मन ला? जैसे कि गोरी वो, गोरी वो। अच्छा, एक आध ठो गाना सुनाते हो? अरे, मोर भाई सुनाही भाई, सुना दे थोड़ा सा। सुना दो। ए गोरी वो, गोरी वो, अब दे रे गोरी वो, गोरी वो। मया तोर से भारी लागेला। अच्छा, एकर अलावा एक ठो लुका ले तोर चेहरा। हाँ, वो भी बहुत बढ़िया गाना है भैया। तो एक आध ठो याद होही तो। नहीं, वो तो याद नहीं है भाई ओकर, अभी देखूँ ना तो अच्छा से तोला आते समय अच्छा से बताऊँ तो अच्छा लगी, काबर कि मैं देखूँ तो समझ में किस टाइप से पिक्चर है, कैसे पिक्चर है और कैसे कॉमेडी है। और का कहना चाहू जनता मन ला हमर? और बहुत हमर का अमलेश नागेश भाई बहुत लोकल आदमी हमर, है ना, छत्तीसगढ़ में पले फूले है। हाँ। और हमर ऐसे कि हमर बीच के जो लड़का है, जो हमर बहुत बढ़िया छत्तीसगढ़ ला आगे लेके चलत हे, और अच्छा कॉमेडियन भी है, तो हमन चाहते हैं कि और आगे वाला बढ़े हमर भाई अमलेश नागेश। अच्छा। और सब कोई हमला जनता से बोलता हूँ कि बढ़िया अमलेश नागेश भाई ला सपोर्ट करना है, ताकि आऊ आगे बढ़ सके। हाँ। ठीक है भैया, धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़ भैया।